मैं अनाथ आश्रम हो गे। कोई नहीं हे मोर, कोई नहीं हे मोला दारू पियाने वाला। कोई तो मोला गोद ले लेवा रे दारू पियाए बर। दिन भर चिचियात रही ना, जा अपन ठर्रा नीचे में हवय, 100 रुपया ले लिहा। अरे तैं मोर डौकी नोहस, साक्षात दीदी अस दीदी। अरे देवी अस देवी, साक्षात देवी, आज मोला 100 रुपया दे दारू पिए बर। हाँ तो सुना ना, तुहू तो मोर भड़वा डौका। भड़वा कथस साला? नहीं जी, बढ़िया डौका। हाँ, एकदम बढ़िया आदमी हे, बढ़िया एकदम। साले पढ़ा लिखा है, एकदम। I talk to you, I go to bathroom, latrine, I am छेरी बोकरा काइन, पोकिंग न पकवाइन, समझे? ABCD जानथा बड़ सुघर। जानथा ना ABCD, सब पढ़े साला, ABCD YZK skip, I love you too। बाबू, मैं स्कूल नहीं जावंव। अरे मत जा बेटा, बड़े तैं मत जा। तैं ट्रैक्टर में बूता जा, अउ 50 रुपया कमा, लेकिन वो मोला देबे दारू पिए बर। तैं टेंशन काबर लेथस बेटा, मैं ही तो माता हूँ, मैं ही पीता हूँ रे। अब मैं पीता हूँ इसीलिए माता हूँ, अगर नहीं पीता तो क्यों माता, समझे? नहीं समझे, अभी नासमझ हस बेटा तैं। अबे तरी ना तोला ओमा भर्ती करहूँ, का कथे? आर्मी में? आर्मी में नहीं बे, महुआ दारू बनाथे तिहाँ। आर्मी काबर पिए जाहूँ रे? घर में बनाबे, घर में पीहूँ। काबर कि मैं पीता हूँ, इसीलिए माता हूँ। समझ गए ना? अउ सुन ना बेटा, ए साल मैं सोचत हूँ ना, बढ़िया सही लड़की देखबो, गोरी, नारी, सुंदर, बढ़िया घर के रहे, पैसा कौड़ी। अउ मैं देखे हूँ खुद मस्त गोरी लड़की। एहे, रहा नहीं जाता। बढ़िया फबिया दोनों कोई, ए दारी तुमन दोनों कोई के राखी बंधवा देबो रक्षाबंधन में। अच्छा नहीं लगे बेटा, घर में बेटी नहीं है, अकेला कुकुर टाइप घूमत रहता। हट, दरुहा। यार, मारो समझ आए। अरे, का करत हस भाई? अरे, कुछ पैसा अर्न करत हूँ यार। वो कैसे? अरे, ये बिनोमो हरे, ऑनलाइन इन्वेस्टमेंट ट्रेडिंग एप्लीकेशन। एमा ले तैं कुछ पैसा अर्न कर सकथस। अरे यार, तो महूँ ल बता ना यार। देख संगवारी हो, ऐप ला ओपन करते साथ ऐसे इंटरफेस आही। ओकर बाद अपन अकाउंट सिलेक्ट कर लेना है, रियल अकाउंट। ओकर बाद आप मन ला अमाउंट सिलेक्ट कर लेना है। अब मैं 7000 रुपया सिलेक्ट कर लेता हूँ। अब ओकर ले हमला अनुमान लगाना है कि ग्राफ ऊपर जाही या नीचे। अब मोला लगथे कि अप जाही, तो फिर मैं अप ला सिलेक्ट कर लेता हूँ। अब अप ला सिलेक्ट करे के बाद थोड़ा वेट कर लेबो संगवारी हो रिजल्ट के लिए। तो जैसे कि देख सकत ह संगवारी हो, 12,740 रुपया हमन अर्न कर चुके हन। ओकर बाद हमन ला प्रोफाइल सिलेक्ट कर लेना है। प्रोफाइल सिलेक्ट करबो तो बैलेंस के ऑप्शन आ जाही। बैलेंस में जाके डिपॉजिट ला टच करे के बाद आप मन ला फोन पे, UPI, बहुत सारा ऑप्शन मिल जाही, जेमा ले आप मन डिपॉजिट कर सकत ह। नीचे स्क्रॉल करे म हमन ला कस्टमर सपोर्ट के ऑप्शन मिल जाही, जेमा आप मन चैट, कॉन्टैक्ट कर सकत ह कस्टमर करा। लिंक डिस्क्रिप्शन में है, अगर मोर लिंक से डाउनलोड करथस त तोला मिलही 1000 USD, जेकर से तैं ट्रेडिंग सीख सकथस। हाँ। ओकर बाद अपन रियल अकाउंट में तैं डिपॉजिट करके ट्रेडिंग कर सकथस। तो संगवारी हो, डिस्क्रिप्शन में है लिंक, डाउनलोड करा बिनोमो अउ अर्न करा यार। नहीं, तो फिर रेंगत गे रे। तोला कै घांव मना करे हूँ, घर में गाड़ी ले हूँ मैं, तोर बेटा, हाँ। तो मोला कथे, हम गाड़ी में जाते हैं, कब काम दिही गाड़ी ह? तैं तो पी के माते रहथस रे बेटा, तोला कतको कथंव त ले नहीं माने। हाँ दाई, मैं माता हूँ, इसीलिए तो पीता हूँ, इसीलिए नहीं जाता हूँ। दे, 400 मिले वृद्धा पेंशन, तेमा दारू पीहूँ। तू अभी ले गे दारू पिए? अबे दारू मोला पीना है, लकलकी तोला धरे, साले जाऊँ तो। जाओ जल्दी। जा, जा, जा। अरे जेकर डौका दारू पीथे, वो डौकी दुख पाथे। लेकिन पता नहीं साले ल काबर मोर डौकी मोला दारू पियाथे। किस्मत है साहब। यादव जी, कहाँ जी? हाँ, साहब, बैठा, बैठा। कुर्सी लगे आप। अउ दरुहा रोगहा जल्दी आतिस नहीं पी के, तो ना किस्ती वाला आ गे हे। का बोले? कुछ नहीं साहब, वो आथे जल्दी, तहाँ पैसा ल दा। अरे देख ना बहनी, दू दी महीना के तुंहर किस्त ह बचे हे, पूरा समिति के मन तुंहर पटा डारे हे। हाँ भैया, आथे जल्दी, तहाँ पटा दहा मैं। हाँ साहब, चाय पिया, बना दों? अरे चाय वाय नहीं लगे, ओला फोन करके जल्दी बुलावा। हाँ, आते चाहिए। अरे यादव जी। ये कौन है बे? मैं किस्त ले बर आए हूँ। काय किस्त ले आए? बदतमीजी मत कर। अरे किस्त जी, पैसा, पैसा, पैसा ले, तेला ले बर आए हूँ। मैं कब ले हूँ पैसा? अरे। अजी, मैं तोला पैसा ले भेजे रहें ना, ओकर का होइस? अरे, ते दारू पिए भेजे रहे बे? ददा, 5000 के दारू पी दे। ओ झूठी साले, शरम आना चाहिए। 100 रुपये दे रहे, तेरे दारू पी के आया हूँ। तू झूठा एक नंबर के, मैं इतना पैसा दे रहे तो ओकर दारू पी दे। मैं ओते कर पैसा पा रहे थे तो साले वही मर जाते रहे, दारू पी के तोर कर नहीं आते, समझे? अरे, अरे, बकवास बंद करो, मोर पैसा ला कोन दी? 2525 रुपए के 2 महीना किस्त है। साले, मोला झूठा कह दियो तू, तेरे किस्त लटार। झूठा है, क्या झूठा है साले? ते झूठी है सब, ते हाथ कैसे लगाए रे? हाथ कैसे लगाए? झूठा। बैठ। ओ, मैं झूठ बोल रहे, पैसा खुद दे रहे। अच्छा, मैं पैसा दे रहा हूँ, मैं पैसा दे रहा हूँ। हाँ? इधर पैसा दे रहा हूँ, इधर पैसा दे रहा हूँ। 100 पैसा दे रहा हूँ, समझ गए क्या? चुप रहो, मोर दाई ददा हो। सुना, तुम्हर किस्त ल मैं पटा दहा ददा, लेकिन तुमन लड़ाई झन होवा। बदनाम करे रहते हैं, समझ गए? बदनाम नहीं कर, तू एकदम झूठा आदमी है। जा भाई, ते किस्त पटा दे जा, समझे? लेकिन एक बात कान खोल के सुन ले, तोर किस्त के चक्कर में मोर नशा भाग गए। हाँ? मोला दारू कौन पिया है? दारू? मोर 500 के दारू पिए बा। सुन ददा, मैं तुहर ना किस्त ला भी पटा दहा अउ तोला दारू पियावा नहीं ददा, ले धरता है। एला पूरा पर्स ला रख लेवा, मोला जान देवा दीदी, मैं जिंदगी में तुम्हार गाँव में किस्त नहीं आयो। मैं तोर 5000 के दारू नहीं पीऊँ, बदनाम करत हस। अजी, मैं तुमला बदनाम नहीं करत हूँ, भगवारे में तू ना उसने कहत रहे हूँ। वो भगवारे में किस्त में ना? हाँ। चल ठीक है, मोर पिए के तो जुगाड़ हो गए। देवा, अगर मैं साग भाजी लान, हाँ। अच्छा, त मोर डौकी है, एकरे बर पिए बर भेजे, जिसकी पी के आए तो ओला लड़े, अउ किस्त वाले टरे। इंटेलिजेंट डौकी। दरुहा के बहुत अच्छा फायदा उठाथे। मतलब मोरे माथा मा। मोर माथा मा सी लिखाए हे का? कतका लिखा हे, कुछु समझेच नहीं आथे एमा तो। हाँ जी, देखा तो एमे काय काय लिखा हे, समझेच नहीं आथे मोला। देखा। मैं तो पढ़ेच नहीं हूँ बे। तो कहाँ ले बताऊँ? ए, हे राजा, देख तो बेटा, कतका लिखा है रे, बिजली बिल है रे। बोले, मैं का जानहूँ का, अंग्रेजी में लिखा है। तो साले तोला पढ़े भेजत हन त नहीं जानबे रे। कहाँ भेजत हस? स्कूल जात रथों तो तैं दारू भट्ठी भेज देथस, दारू लेहे। तोर संगी मन आए रथे तो तैं कुकरी बनवाथस। अउ स्कूल जाए बर सोचथों तो ट्रैक्टर में भेज देथस। तो कहाँ ले पढ़े सकहूँ, तोरे कस हो गए अनपढ़। हाँ बेटा, सही कहा। बना दे रे तोला मोर असन अनपढ़। छोट अगर रहे तो बहुत सपना देखे रहे बेटा, बहुत, कि तोला डॉक्टर बनाहा, इंजीनियर बनाहा, बड़े होही तो मोर बेटा नाम रोशन करही। लेकिन मोर दारू में इतना मगन हो गया हूँ ना कि मैं तोर बारे में अभी कुछ नहीं सोच सकता। मोर दरुहाई के चक्कर में तहूँ ने मोर संग में मात डारत हो। मोला माफ कर दे बेटा, आज के बाद ना मैं कभू तोर सामने में तोला दारू लेकर, दारू तोर सामने में तक नहीं पियो ना, दारू पी के तोर सामने में आऊँ। काल ले तैं स्कूल जाबे, हे मोर वादा है, काल तोला भर्ती करवा फिर। अउ संगवारी हो, आपो मन से निवेदन हे कि स्कूल चालू हो गे हे, अपन अपन लइका ला स्कूल भेजव, एडमिशन कराव। ये तो बस खाली सीख रहिस हवय, बाकी कुछ भी गलती होइस होही हमन के वीडियो में तो माफ़ी चाहत हौं, छोटे भाई करके माफ़ कर दुहू। अउ बस हंसाए गुदगुदाए के प्रयास रथे, अउ छोटे से हमन जइसे आथे वइसने आप मन ला कुछ सिखा सकेन इसे टाइप के। बाकी तो लइका हरन, कोन ला का सिखा सकबो। बाकी धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।